वाला, दया ना। डोकरा के वाला। अउ जैसे भी बनथे संगवारी हो, एदे मन मजबूरी में खाथे, मोला गाली देथे बोल के। अरे चुप्पो रही तभो खाथे, नमक ज्यादा रही तभो खाथे, जबरदस्ती। दिखा ना वो, दिखा ना, दिखा ना। ये दिखा। का होही? ए दे संगवारी हो, ई कटोरी धर के हचारी है। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन व्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। और श्रावण मास के आप सब ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। आज तो श्रावण मास के दूसरा दिन हवय और मोर भी उपवास है संगवारी हो, जैसे कि आप मन मोर पहली व्लॉग में देखे रहे हवो। तो आज मैं हा थोड़ा लेट से उठे हूँ, तो अभी नहाए हूँ संगवारी हो, क्योंकि कल हमर मन के प्रोग्राम रहिस हवय रायपुर लालपुर में, तो हमन रात को थोड़ा लेट से हन, 1:30 बज गे रिहिस हमन ला, तेकरे कारण अभी थोड़ा से लेट हो गे मोला उठे में। सुबह तो नहीं कर पाए हूँ मैं हा पूजा, फिर अभी शाम को करहूँ, ओकरे तैयारी करे बर अभी बैठे हूँ संगवारी हो। तो अभी तो नहाए हूँ, बिना नहाए तो कुछ करो नहीं, बेलपत्र फूल वगैरह ल नहीं तोड़ो मैं हा, तो अभी तो लाए नहीं हूँ, तो अभी जस्ट नहाए हूँ। अब बेलपत्र और फूल वगैरह बर जाहूँ, क्योंकि हमर यहाँ तो नहीं है संगवारी हो, जगहच नहीं है करके हमन अभी कुछुच ला नहीं लगाएन, फूल भी नहीं है ना बेलपत्र नहीं, तो मतलब दूसरा जगह से लाए बर पड़थे। तो अभी फिलहाल मैं हा जावत हूँ संगवारी हो, और आप मन भी बने रहो मोर व्लॉग में। कौन कौन फास्ट रखे हो मोला बिल्कुल कमेंट करके बताहू, जे जे मन मोर व्लॉग ला देखथो मन हा। तो चलो ठीक है, फूल तोड़ के लाथों संगवारी हो, फिर मिलथों आप सबसे, तब तक बने रहो मोर व्लॉग में। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच गई हूँ फूल ले बर। एदे देखो, एक मौसी ओकर यहाँ आए हूँ, मना नहीं, ओकर घर ताला लगे हे, एदे खेत चले गए हे शायद, तो अभी फूल तोड़हूँ मैं हा, फिर शाम को पूजा करहूँ संगवारी हो। चलो ठीक है, मैं फूल तोड़थों, आप मन बने रहो। संगवारी हो, अभी हो गई शाम कन के बेरा, और मैं बैठे हूँ पूजा के तैयारी करे बर। और तैयारी में चलत हेवे, का बोलथे, चावल बिनई। ये दे, आप मन देख सकथो, एला मैं अलगियात हवं, 108 ठन अलगियाहूँ संगवारी हो, त अभी तो चालू नहीं करे हूँ, करहूँ। तभी बहुत सारा काम पड़े हेवे, घर के काम, फिर ओकर बाद पूजा भी करना हेवे। तो मैं पहले पूजा करे बर जाहूँ संगवारी हो, ओकर बाद घर के काम धाम ला करहूँ, काबर कि माँ हा तो नहीं हेवे, माँ हा परहा लगाए बर चल देही, परहा मतलब रोपा लगाए बर। तो अभी लेट से आथे ना ओहा, तो काम ला मोला करे बर पड़थे। तो अभी काम धाम ला करहूँ, तो आप मन बने रहो संगवारी, मैं जात हूँ अभी आरती करे बर। तो संगवारी हो, ये दे थाली के तैयारी चलत हे। बेलपत्र जेला मैं ला रहे हूँ, सुबह टाइम में तोड़ के रखे रहे हूँ तेला, ये दे। अउ ये फूल हरे संगवारी हो, हमन जब छोटे छोटे रहन ना, तेला हमन हा दिया फूल कहन, दिया असन ही संगवारी हो। ये दे, एहा दिया असन, एहा बाती असन, तेला दिया फूल बोलन। तुहन ठन का बोलथे, मोला कमेंट करके बताहू। अउ एला तो आप मन जानत हो, एला, अरे, भुलात हो संगवारी हो, का फूल बोलथे? उपास के मारे दिमाग ह नी चले, दौड़े नहीं। हाँ। एला का फूल बोलथे? रुको, मोर भाई आथे, फिर पूछूं। ए, सुन तो, आ ना। आई दे। हाँ, संगवारी हो, त एक घाव खा बोस के पूजा करे ल जात हे। चुप रे, एला का फूल बोलथे, बता तो। दसमत। हाँ, दसमत संगवारी हो। मैं भुला गे रहूं रे, अब्बड़ देर के सोचत रहूं का बोले बोल के। पूजा करे संग जात हे संगवारी हो, घंटी बजानी है। तोरे के हेल, ए दे संगवारी फाइनली हो गे। अब एकर तोपेक ला मैं लात हूँ और घर में रखे रहे हूँ, मोर रूम में हेवे, दिखात। मैं भी शॉपिंग करे बर गे रहे हूँ ना, तो ला हूँ संगवारी हो। ए दे, ए हे संगवारी हो। पानी रितोथे। गंदा हो गे रिस रे, एहे म रेंगे रिस होही, कुकरी उकरी। संगवारी हो, मैं आगे पूजा करके दे गुंजन ला चिल्लाहूँ, एकर घर में रेहेंव त नइ सुनिसे, बाद में अइसे। मन ला आज उपास हे कहि छुट्टी मिल गे संगवारी हो, 1 बजे छुट्टी हो गे एकर मन के भारी। गुंजन मन के घर ला दिखात हों संगवारी हो, बनात हे, रिपेयरिंग होत हे। ए दे, एती अभी खिड़की ला लगाइस हेवे, कच्ची घर रहिस ना वो तुंहर घर हा, मतलब कच्ची नहीं है, पक्की ईंटा वाला है संगवारी हो। ए दे, तेला एमन अभी ना पक्की असन, पूरा पक्की बनात हे। मैं पहुंच गया अपन घर, अब मैं करहूँ काम धाम। चलो आप मन बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, गुटखा दबा के एकदम मस्त हूँ मैं हा रात्रि। हाँ। अउ का गिरे निपोर चंडी, ए हा, ए मोर कका ए, अउ ए हा खात हे जीरा पापड़। एकर समस्या हे, अभी देखत रहू मैं तुमन ला देखात हूँ, हैं। धर तो दाई, ये दे, धर तो, धर तो, धर तो। वो दे, नहीं रोइस। ये रोवत नहीं है संगवारी हो, एकर तुरंत जाथे त रोथे, एकर दांत भोबरी हे। बता, ये कौन गाँव हरे? हम का जानबो रे, ये दे में आ। कदे आ? ये दे। अउ के पूरा मंडन घर जाथस दिन भर में? त लान के देथा। तैं एक पूरा घास है। ज्यादा टटर टटर मत करे तर। कहूँ टटर टटर मत करे तर। अउ कुछ? ता सावन सोमारी के उपलक्ष्य म तुमन ला का लगत हे? नींद लगत। बसथे। का? ये चघाथे। काला? फूल पान अउ? चघाल जाथे गा। नहाथे। अउ का? सांप चघाथे, सांप। हम सब चघा हन खजरी में। खजरी में? तो ससुराल मइके में? ससुराल में? ससुराल। मइके। सांप चढ़ाथे? हाँ, सब। फूल पान सब चघाथे। तो सांप ला कौन चढ़ाथे? मैं चढ़ाए। ऐ, धर के सांप ला? कौन सी सांप? ये के। पीतल के। पीतल के बना। अच्छा, सांप चढ़ाथे, ठीक। मोर डाहर ला दिखा। चढ़ाए। तो संगवारी हो, मैं अभी पौले बर बैठे हूँ भाजी, अउ एला कथे, का कथे, बोहार भाजी, जो हमर खेत में हवय संगवारी हो। त मोर माँ ह तोड़ के लइस हवय, अउ मोर बहुत फेवरेट हवय भाजी ह, त मैं एला अभी सुधारत हूँ, अउ सुधारे के बाद फिर मैं एला बनाहूँ संगवारी हो। भाजी को दिखाइए कैमरामैन। चना दार डारही। नीचे करिए थोड़ा सा, इटरा झांका तेला दिखाना। यो! 4-5 बज गए। अउ चुप हे रे, रोवत नहीं है भाई। हाँ, पता है। ये है जीरा पापड़। देख, देख, दिखा ना। तो संगवारी हो, एला हमन ना मही में अउ चना दाल में बनाबो। आप मन ह कैसे बनाथो, मोला कमेंट करके बताहू। मोला आवे नहीं खाना वाना बनावे, लेकिन मैं अभी सीखत हवं। अउ जैसे भी बनथे संगवारी हो, एदे मन मजबूरी में खाथे, मोला गाली देथे बोल के। थोड़ा बहुत हिनथे ना, ताने वाला भाथो में यहाँ। तान चुपचाप खाथे संगवारी, चुप्पो रही तभो खाथे, नमक ज्यादा रही तभो खाथे, जबरदस्ती। साग में डारे नमक ज्यादा। कदे में? वो जे का आज तो हम खाए च नहीं है ना। हम तो खाए। तो अपन उपास है। तो नहीं खाई है, हमको थोड़ी पता रहेगा। चलो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो, बनाथन साग भात ला, अउ बनाहूँ तब मिलहूँ फिर। अउ हरियर गोबर, यात्रा है तो राम दाई। आहा, कभी लाने आता हो। हरियर गोबर। चल भाई, पानी। पानी भरत हो संगवारी हो, ए टुरा ल कथव, काम तो करना नहीं। ए दे, बहुत दर्द हे संगवारी हो जीवन में, काला बताबे। ए दे। तो संगवारी हो, हमन आहन अभी छत में वीडियो बनाए बर दोनों भाई बहिनी। अउ एकर डांस में एक ठन एकदम सॉलिड वाला दिखा दे संगवारी, देखू ले रे। का डांस? मस्त वाला, दया डांस। दया वाला। डोकरा के हीरा वाला। एक गो। संगवारी हो, एदे मोर माँ आगे खेत ले, अउ आटा ल सानत हे, हमन बनाबो एकर का बनाबो माँ? पतला रोटी ना, पूड़ी बनाएंगे। त एला पूड़ी से बहुत चिढ़ हे संगवारी हो। तेल नहीं है संगवारी हो। हवय संगवारी हो, हमन टीपा बउरथन। आधा हो गए संगवारी। चल। ए दे, गुंदात हे, ओ ए दे, देखत हे। इही ह कइसे काहे बतना दे, तुंगन वीडियो बनाई त। त कइसे सावन सोमवारी में कइसे त सांप चढ़ावन अइसे का हे? हाँ, चढ़ा, चढ़ा। हमर मंदिर में ये वो ना। खजरी में, खजरी। पीतल। खजरी पीतल के। चढ़ाए। हमर दाई गणेश महाराज। आखिरी सोमवार के चढ़ाहूँ, है ना? बनवाबे त चांदी के, पीतल के। तुमन बताओ। पीतल के चढ़ा देबे, काय होही? पीतल के चढ़ाए। त कसेर घर मिलही। ननकठी ते आबे ना। आखिरी सोमवार। हाँ, तो जाबो। अउ एती बर में हा भाजी ला वो करत हों संगवारी हो, एदे का बोलथे, उबालत हों, मढ़ाए हों दाल अउ भाजी ला एक साथ। अउ एती बर फोरन बर रखे हों सुधार के। त संगवारी हो, देख सकथो आप मन ह, मोर भाजी ह अभी का कथे, डबकत हेवे। अउ ए साग के अगोरा में दे हवय संगवारी हो। ए ह का बोलथे, अभी खाना वाना नइ खाए हे, उपास हे बिचारी ह। देख सकथो एकर चेहरा म छलकत हे, भले सेवई ल खा डरे हेवे। साग बर, ए साग बर अभी ए ह मिनिमम पिछले आधा घंटा से वेट करत हे संगवारी हो बिचारी। आधा घंटा हो गे बहन? नहीं होए बहन। हो गे। नहीं होए। लग्गी शर्त? हाँ। चल, कतना कतना के हे दे, देखो शर्त लगात हन। कतना कतना बता, कतना कतना। हार जाबे नोनी, हार जाबे ते हा। तोला मैं 15-20 मिनट रुक बोले हों, ठीक है? 15-20 मिनट ले ज्यादा हो गे। जब मैं कुकर में डाले हों भाजी ल, ततना टाइम के आहस न ते हा, ओकर थोड़ा देर बाद के आहस, आधा घंटा हो गे ला बना, समझेस? कैसे गुंजन दीदी, कैसे काउंट करते हो यार? हो गे नोनी, ये दे, दे, कन। तोर कटोरी लाबे जा, कहाँ है? ये दिखा, दिखा ना वो, दिखा ना, दिखा ना। ये दिखा। का होही? ए दे संगवारी हो, ई कटोरी ल धर के हट जा रही है। चल, चल रे, एडवांस वाले मन के कॉल।